लखन सिया रामचंद्र की जय। बारी बारी वर मांगहु, हरषु देहु श्री रघु पद सरोज अन पावनी, भगति सदा सतसंग। संत मिलन को जाइए, तजि माया अभिमान। ज्यों ज्यों पगि आघे बढ़े, कोटिन यज्ञ समान। श्री रामचरित मानस के कथा सागर में डुबकी लगइया संत समाज, नगरी के पावन भुइयां में विराजमान समस्त धर्म प्रेमी जन, राम कथा के यात्रा में सम्मिलित होइया नगरी के जम्मो दाई बहिनी मन ला, वरिष्ठ जन जेन मन ए मंच ला सजाए हें, सहयोग दे हें, आदरणीय उद्घोषक महोदय जी, आप सब कोई ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अंबागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के कोटि कोटि नमन हे। श्री रामचरित मानस के कथा यात्रा आपके गांव में 3 दिन तक धारा बोहावत हे, जेमे आप सब कोई नहावत हो। हमू मन ला समय मिलिस नहाए के, डुबकी लगाए के, आप मन के द्वारा आपके कृपा होइस कि नगरी में धर्म काम होवत हे, तो हमू मन ला सहयोग करे के एक मौका आप मन देव। धन्य हो गेन हमू मन आपके नगरी के पावन मंच में बैठ के राम कथा गाए बर। आप सब ला नवरात्रि के अंतिम पावन बेला अउ संग में रामनवमी के पावन बेला, दोनों पर्व और हमर हिंदू नववर्ष, हिंदू वर्ष के शुभकामना के साथ में आवव राम कथा के चर्चा करथन। आप सब धन्यवाद हो, साधुवाद के पात्र हो कि अइसन कार्यक्रम, दुनिया के श्रेष्ठ कार्यक्रम, दुनिया में सब कुछ मिल सकथे, लेकिन राम कथा नहीं मिल सके। जे दुनिया में सबसे ज्यादा पढ़ने वाला जे ग्रंथ हे, जेकर नाम रामायण हे, सबसे ज्यादा पढ़ने वाला, जीवन में बहुत अच्छा कर्म, धर्म, विचार, आचरण जे हमला शिक्षा दीक्षा देथे, ओकर नाम रामायण हे। आवव, हम रामायण के ग्रंथ ला ये भजन के माध्यम से आपके बीच में देवन। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। जय होवै राम रमैया लागौ का। जय होवै राम रमैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ का। जय होवै राम रमैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ का। जय होवै राम रमैया लागौ। जय होवै राम रमैया। टोरइया तोरे। धनुषी टोरइया तोरे पइया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय रघुनंदन दशरथ नंदन सीतापति भगवान। सीतापति भगवान प्रभु जी, सीतापति भगवान। सीतापति भगवान प्रभु जी, सीतापति भगवान। तोला करों प्रणाम। तोला करों प्रणाम प्रभु जी, तोला करों प्रणाम। तोला करों प्रणाम प्रभु जी, तोला करों प्रणाम। कौशल्या लाला तोरे। कौशल्या लाला तोरे पइया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। जय होवै राम रमैया लागौं का। जय होवै राम रमैया लागौं। नीलाम्बुजश्यामिलाङ्गं कोमिलाङ्गं सीतासमारोहपीतिवामभागम्। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोलो दुर्गा मैया की जय। हर हर महादेव। भगवान भोलेनाथ के कृपा ले आपके नगरी में एक धाम बन गे हे, जे धाम में हम सब कोई बैठ के भगवान के कथा यात्रा करत हन, भगवान के कथा सुनत हन। ईश्वर के कथा, परमात्मा के कथा हमर जीवन ला मोड़ के रख देथे। दुनिया में सबसे सर्वश्रेष्ठ काम हे कि भगवान के कथा सुनना। एकर जरूरत काबर पड़थे मानव ला? शास्त्र के जरूरत काबर पड़थे कि शास्त्र में सुने जाए अउ शास्त्र ला सुने के बाद में जीवन में अच्छा से बात ला ग्रहण करे बर जाए। बहुत झन मन पूछिन, राम कथा सुने से का मिलथे? मनखे हर राम कथा सुनथे त ओला का फायदा होथे? जइसे मोटर गाड़ी रस्ता म चलत रथे, चलत चलत ओकर कई ठन माने पुर्जा खराब हो जथे, कभू छर्रा कटोरी फूट जथे, तेल वेल डारे लगथे, तब वो मोटरसाइकिल ह बने ढंग से चलथे। तसने राम कथा ह सब आदमी मन के रिपेयरिंग कथा हे। जब तक रिपेयर नहीं होही ना, तब तक ओकर मस्तिष्क में अच्छा बात नहीं घुसे। आदमी कतको टेंशन लेके जीवन ल जियत हे, कोनो आवत हे, कोनो जावत हे, कोनो भागत हे, अइसे हे बाबा, आदमी के बात का कहना। एक दूसरा ला आदमी भायच नहीं। भले आदमी सब कुछ ला सहन करथे, फेर अपन चर्चा, अपन बात ला रखथे और अपन लिही ला, अपन आप ला महत्व समझथे। दुनिया में सबसे अच्छा लगना कोन हे? कोन कठिन काम हे दुनिया में, माने अच्छा लगना? सबला अच्छा लगना कठिन काम हे। कोई आदमी कोई ला अच्छा नहीं लगे। आज घर परिवार हर विहंग हो गए, परिवार के आदमी के बिखराव हो गए, आदमी अकेला सूना हो गए। भले ओकर कर रुपया पैसा धन दौलत हे, लेकिन परिवार के साथ में बैठ के मुस्कुराना छोड़ दे हे। भले आदमी कर कई करोड़ रुपया हे, मालामाल हे, भगवान करे अच्छा रुपया अउ दे दे ओला, लेकिन एक चीज के कंगला हे कि आदमी घर में बैठ के हाँसे ल नहीं सीखे हे। जब भी आदमी बैठही त मुंह फुला के बैठथे, अउ शास्त्र में कहे जे ज्यादा हाँसथे ना, ओकर में बीमारी नहीं होय। आदमी हरदम हाँसत रथे दुख में, त ओकर में रोग राई रथे ते निकल के भगा जथे। मैं एकर कर नी रहंव, ये कतको एला सताथंव तब ले हाँसत रथे, मुस्कुरात रथे कहिके। अउ जे मुंह फुला के बइठे रथे, ओकर में 14 ठन रोग मन जबरदस्ती आके खुसर जथे, इही घर जोरदार हे कहिके। ये पाय के आदमी ल एकदम मुस्कुराते रहना चाहिए, हरदम खुशी रहना चाहिए। कोन जनी कब बेरा होय, हमर जीवन समाप्त हो जाए, तेकर कोई भरोसा नहीं हे। काकरो करा भरोसा हे, परमानेंट पर्चा पट्टा लाय होही, त अलग बात हे। ये जीवन में जेन ला जैसे जीना हे, जी सकत, स्वतंत्र हे संसार में। ये संसार में स्वतंत्र हे, लेकिन राम कथा के बारे में जीवन में बहुत सरल भाव होना चाहिए। आदमी हंसे ल छोड़ दे हे जी। अरे, जो हंसी घर में हे, अगर घर में हंस दे, आज सबले ज्यादा हमर भारत देश में का खराब हे? हमर भारत देश में, इंडिया में सबसे ज्यादा केस चलत हे। काकर चलत हे केस? सास बहू के चलत हे सबसे ज्यादा। जहां देखो घर में सास बहू के झगड़ा, सास बहू के झगड़ा, जहां देखो सास बहू के झगड़ा। बहुत झन मन कथे, भैया एक काम कर, टूरी के नाम ला देखथे, एकर नाम का हे गा? फलानी बाई। हाँ, ठीक हे। टूरा के नाम देखथे, एकर नाम का हे? फलाना राम। दूनों झन के रास पार्टी जमही नहीं, अइसे ज्योतिष में विचारथे। मैं वो पक्ष में नहीं हों। मैं अइसे कथों, टूरी के का नाम हे तेला देख, अउ ओकर सास के का नाम हे तेला देख, दूनों झन के राशि पार्टी जमही नहीं तेला देख। ओकर बाद में समझ आ जाही कि वाकई में ये दूनों झन के बन जा, अउ उंकर जम गे, तहन टूरी टूरा के एकदम 100% जम गे। जार बिगड़त हे तो ओसमेत में बिगड़त हे। आदमी मुस्कुराना छोड़ दे, हंसी खत्म हो गई आदमी के ओंठ से, हाँ? होठों से हंसी खत्म हो जाना। जिस घर में बाप हंस दे तो बेटा के लिए दुलार है, जिस घर में बाप हंस दे तो बेटा के लिए दुलार है, माँ हंस दे तो पुत्र के लिए पुचकार है। संगी साथी अगर हंस दे खिलखिलाकर अच्छी बातों पर, तो समझ जाओ उपहार है। और जिस घर में पति पत्नी बैठकर हंस दे, उस घर के लिए पुरस्कार है। और जिन्होंने जिंदगी में हंसना नहीं सीखा, मुंह फुला के रथे, जिन्होंने जिंदगी में हंसना नहीं सीखा, उनका तो जीना ही धिक्कार है, बेकार है। रामचरित मानस बहुत अच्छा कथा। जीवन में सद्भावना लथे, विचार क्रांति उत्पन्न करथे। समझदार के लिए राम कथा बहुत अच्छा है, ना समझे के लिए समझाए बर अच्छा है। समझ गे ओतकी में बहुत है। अगर रामायण के आदर्श में चलना तो कोन ला कैसे रहना, कोन ला कैसे रहना, आज हमर समाज ला बहुत जरूरी है कि दिशा के जरूरी है। भगवान रामचंद्र जी के दूत के नाम रहिस हनुमान। हनुमान के जीवन में एक ही अनुमान रहिस हे कि मैं राम ला प्राप्त करों, अउ दूसरा नहीं रहिस। हनुमान के जीवन में एक ही अरमान रहिसे कि मैं राम ला प्राप्त करों, राम के सिवाय मोर जीवन में कोई नहीं है। अउ हम अरमान करथन तो अलग अरमान करथन, परमात्मा के अरमान नहीं करन हम। जब भी फल के इच्छा करथन हमन, पहिली फल पान हमन, कोई देवी देवता कर जाबो तो नरिहर ला धर रथन झोरा में, पहिली हम ओला कहीं फल मांगथन, हे हे मैया, तोर दरबार में आ गे हों मैया, अइसन अइसन ते देबे का? तब कही ते अइसन देबे मैया, तब मैं झोरा के दूहूं का? अइसे कथे। पहिली ओला पटात हे, ते देबे का? पहिली ते देना, फल की इच्छा मत कर, कर्म की इच्छा करते हैं। पहिली अच्छा काम कर ले, ओकर बाद में फल की इच्छा कर। हनुमान जी आज तक जीवन में कर्म करिस, फल के चिंता नहीं करिस। ये पाय के हमर देश में राम के मंदिर से ज्यादा हनुमान जी के मंदिर हे। आंजनेय पुत्र हनुमान जी के मंदिर हे। मोला कथा मिले हे उत्तरकांड, 3 दिन तक ले राम कथा सुनेंव, अउ मोरे बर उत्तरकांड खोल दिस उद्घोषक महोदय जी। 3 दिन ले प्रश्न कांड में रहेंव, माने ऊपर में रहेंव, ऊपर में। 3 दिन ले जतिक के माने कांड चले हे ना, ऊपर में रहिसे, लेकिन मोर बर उतर कांड हे, तो सब कोई उतर जाव, खल खल ले उतर जाव खाल्हे में, अउ माड़ जाव, तौरो मत भटक जहू, तौरो मत। जो तौरत हे ना, वो भटक दे, चुक ले माड़ जा, अउ चुक ले माड़े के बाद में 3 दिन ले राम कथा सुने तो समझ आ जाही। अच्छा राम कथा सुने होबे ना, त तोला अंदर में मोती मिलही, अउ राम कथा ला नी सुने होबे ना, ते तोला सुतई मिलही। ती पाय के मोती चुगो मोती। उत्तरकांड में बहुत गहनतम प्रसंग हे। भगवान शिव जी पार्वती ल बइठार के सुनाय। पार्वती मैया ल कि पार्वती कथा सुनबे? हाँ भगवान, मैं कथा सुनहूं। रुख के छइहां में पार्वती ल कथा सुनई। भगवान के भक्त हनुमान के बारे में बतात हे कि हनुमान कोन हे। 14 साल बीत गे हे भगवान राम ला, 13 साल, 13 साल 12 महीना, माने 13 साल 11 महीना 29 दिन बीत गे, एक दिन बांच गे भगवान ला अयोध्या आए बर, एक दिन। भरत जी महाराज ह अयोध्या में खोचका खन के भगवान के इंतजार करत रहय कि परमात्मा ते कब आबे प्रभु। एक दिन अगर नी आबे ना, एक दिन अगर फरक खा गे, तो समझ जा भरत जी ला ते जिंदा नी पास। एक दिन हनुमान ल कथे, हनुमान जा ते खबर दे बर जा। हनुमान इतना जोरदार भक्त रहिसे, हनुमान ह ब्राह्मण के भेष धारण करके अयोध्या जात हे। भगवान राम आत, भरत जी महाराज भगवान के सुरता में रोत हे, परमात्मा कब आहू प्रभु आप कब आहू। भरत जी जब चित्रकूट में गीस ना तो राम के पांव ला धर के बताय, भगवान मोर बहुत बड़े पाप हो गे प्रभु मोर से, कि मैं माता कैकई के गर्भ में जन्म ले देंव ते तोर बनवास हो गे भगवान। बार बार मोर से गलती होथे परमात्मा, दुनिया मोला का कही कि वाह रे भरत, तोर दाई ह निकाल दिस कहिके। परमात्मा चल भगवान चल, वो गद्दी में बैठ जा परमात्मा, वो सत्ता में बैठ जा। तोर बिगर सत्ता अधूरा हे, जहां सत नहीं हे तो सत्ता कोई काम के नहीं। भगवान कथे भरत, तोर तो नाम भरत हे जी, काबर रोथस ते, हैं? जा, 14 साल के बाद में आहूं भाई, चिंता मत करे, तो करम के लेख हे, विधि के विधान। भरत जी किहिस कि मैं 14 साल के बाद एक दिन अगर ज्यादा हो गे तो मैं मर जाहूं। ये भरत ल ते जिंदा नहीं पास। बिल्कुल एक दिन बांचे हे, दिन बुड़त रहय। भरत ह देखत हे दिन बुड़त हे तेला, कइसे नी आय मोर राम ह, कइसे नी आय। अगर दिन बुड़त नी आबे राम, ए भरत ला जिंदा नी पास कहिके ओतकी जान हनुमान जी आके खड़े हो गे। हनुमान जी आके खड़े हो गे। भरत जी हनुमान ला देखथे, ब्राह्मण के भेष में खड़े हो गे। महाराज, आप कोन हो? कोन हो आप जी? मेहर राम के दूत हों, खबरिया हों मैं, खबर बताए बर आए हों तोला। देख कितना जोरदार काम करत हे हनुमान। कितना जोरदार काम करिस हनुमान हर। हनुमान जी भरत जी महाराज ला कथे, भैया, मैं राम के पास में आत हूँ खबर बताए बर कि राम आवत हे। भरत ला अइसे लगिस कि वो बिरह के सागर में बुड़त रहिस हे, तेला हनुमान ह जानो मानो बहुत बड़े पोत बन के, डोंगा नहीं, बहुत बड़े पोत बन के ओकर सागर में डूबे से बचात हे। भरत जी महाराज केस ला बिखेरे हुए, तन के सुध नहीं। यार, जे आदमी बिरह में हे, बिरह जानत हो आप मन, काकरो से बिछड़े के छटपटाहट, इतना छटपटाहट हे भरत जी ला। आप ये बताओ कि मोर राम कहाँ हे, मोर राम कहाँ हे? तब हनुमान जी देखिस कि भरत जी महाराज खोचका खन के कुश में बइठे हे। गांव के बहिरी भगवान के रस्ता जोहत हे। हनुमान कथे, भैया, एक बात बता तें हा, मैं दुनिया ल देखे हों, पलंग में सुतथे, पलंग नी रहय त खटिया म सुतथे, खटिया नी रहय त पेरा म सुतथे, पेरा नी रहय त भुइयां म सुतथे। अउ एक बात बता, मैं पहली बार तोर जइसे ला खोचका म सुतत देखे हों। खोचका खन के काबर सुते हस तें खाल्हे में? भरत कथे, मोर राम मोर स्वामी ए, मैं ओकर सेवक हों। राम मोर बाप ए, मैं ओकर पुत्र हों। राम मोर मालिक ए, मैं ओकर दास हों। हनुमान, एक बात बता कि मोर राम ह बनवास में कहाँ सुतथे, तेला बता। हनुमान जी कथे, वो तो भुइयां में सुतथे जी। तब भरत जी महाराज कथे, मोर मालिक ह भुइयां में सुते, त मैं ओकर दास हों, त ओकर बराबर थोड़े सुतहूं। ये पाय के खोचका खन के ओकर से नीचे सुतहूं। मैं इतना दासता हूं कि ओकर से नीचे रथों मैं। हाँ, हनुमान जी गदगद होगे, अपन रूप ला भुला गे। जो रूप बनाए रहे ना ब्राह्मण के रूप, देखो ब्राह्मण के रूप तीन घाव बनाए हे, अउ तीन बार में भगवान ला भक्त से मिला हे, तीन बार भक्त ला भगवान से मिला हे। एक बार जब ब्राह्मण के रूप धारण करिस त सुग्रीव ला मिलइस, एक बार ब्राह्मण के रूप धारण करिस ना तो विभीषण ला मिलइस, अब ब्राह्मण के रूप धारण करे हे तो भरत जी ला एक दिन में मिलाए बर जात हे। सुग्रीव ला 1 घंटा में मिला दिस, विभीषण ला 7 दिन में मिला दिस। अब आप अंदाज लगा सकत हो, बड़ा विचित्रता हे। भरत ला एक दिन में काबर मिलिस कि भरत हर रजोगुण के जगह में रहिस हे, भले खेरकाडांड़ में सुते, पर राजनीति के संचालन अयोध्या के करत रहय। सुग्रीव ला 1 घंटा में मिला दिस, सतोगुण के जगह पहाड़ में रहिस, अउ विभीषण ला 7 दिन में ये पाय के मिलिस कि वो तमोगुण के भुइयां लंका में रहिस। हनुमान जी ब्राह्मण के जब जब रूप धारण करे, भगवान से मिलाए के काम करथे। अब भगवान अउ जीव मिले के काम करथे। भगवान हा जीव ल नी छोड़े, कभू नी छोड़े ओहा। जीव भले भगवान ला छोड़ देथे, भगवान एक बार महाप्रसाद बदलिही ना जीव के साथ में, तो ओला जिंदगी भर नी छोड़े। जइसे दूध अउ पानी, दूध ह रेंगत, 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 रेंगत जात रहय नंदिया के तीर में अमरिस, त दूध ह पानी ल कथे, "अरे पानी," कथे, त दूध ल पानी कथे, "काय जी दूध, मोर सन महाप्रसाद बदबे का?" कथे। त पानी कथे, "काबर? ते मोर सन महाप्रसाद बदबे, ते मोरो भाव में बेचा जबे।" त ओ पानी पूछथे, "कतिकन हवस?" त ओ कथे, "2 लीटर हों।" त पानी कथे, "महूं आ जांव का?" "आ जा।" "कतिकन आंव?" "2 लीटर तहूं आ जा।" 2 लीटर पानी दूध में संघर गे, पानी दूध हो गे अउ दूध के भाव जाके होटल में बेचा गे। होटल वाले ले डरिस। अब होटल वाले लिस तहन करहिया बड़े जान ला आगी मड़इस अउ दूध ला ढारिस। अउ जब आगी बरिस तब दूध ह डबके के शुरू होइस। पानी ह रोए के शुरू करिस, "अरे यार, ते मोला महाप्रसाद बदवा ले हस, इही ल नी बताते, मैं रात दिन डबकथों कहिके। मोला कहां-कहां ते फंसा के मड़ा दे, मैं नी रहंव तोर सन।" दूध कथे, "देख भाई, जिंदगी भर बर वादा निभाय हस ते हा, नरिहर फोरे हस मोर सन। अरे र रे महाप्रसाद, र रे महाप्रसाद, मैं नी रहंव भैया, ते डबकबे डबक," किहिस अउ ओहा भाप बन के उड़ा गे। दूध रहय ते तो एक दिन में का करबे, वो तो संगवारी, ते भले छोड़ दे पर मैं नी छोड़ों कहिके केहे रहय, दूध रहय ते हा खोवा बन गे, खोवा। दुकान वाले जोरदार सजा के रखे रहय। एक झन बड़ मोटा आदमी खाय बर आइस। दुकान वाले ल कथे, "खोआ है क्या?" "बिल्कुल है साहब।" "दो पीस देना।" खोवा दिस ओला। खोवा मढ़ा हे, मोटा कट्टा आदमी खात हे खोवा ला, एक ठन ला खइस, चल दिस, दूसरा ल खइस, तहन जाके ओकर टोंटा मरहज गे खोवा। खाने वाला, अच्छा, ओ खोवा ल, ओ खवइया पूछथे, "काबर ते अटक गे हस रे?" त ओ कथे, "जब तक मोर महाप्रसाद नी आही, तब तक भीतरी डहर नी जांव," कथे ओ। "जब तक मोर महाप्रसाद ला नी लाबे, तब तक मैं भीतरी डहर नी जांव।" ओकर बाद में वो खाने वाला, "ए भैया, ए भैया, आता तो काय, एक गिलास पानी दे भैया, पानी।" पानी ला पीस भैया, अंत में खोवा के साथ में, दूध के साथ में पानी मिल जथे। असने दूध रूपी परमात्मा हे अउ पानी रूपी हम मन अन। भगवान हमला छोड़ना नी चाहे, पर हम परमात्मा ला छोड़ देथन। हम भगवान ला छोड़ देथन, ईश्वर कोई ला नी छोड़े, परमात्मा हा। अइसे भक्त के जीवन में होथे। हनुमान जी महाराज भरत के आघू में गे हे अउ भरत ल अपन परिचय देथे, "चिंता मत कर, राम आवत हे।" तब भरत जी महाराज कथे, कबि आही पवन सुत राम लखन कबि आही। संग में सीता माई हावे, मोर दुख ला बिसराही पवन सुत राम लखन कबि आही। कबि आही पवन सुत राम लखन कबि आही। हे हनुमान, मोर जीना कोई जीना नहीं भैया, राम के बिगर मैं नहीं जी सकों। मैं हर भगवान के बिगर नी जी सकों। एक बखे हवा के बिना जी सकथों, लेकिन परमात्मा के बिना नी जी सकों। मोर भगवान कब आही? तब हनुमान का कथे, आओ, सबके सब भगवान के भजन में लीन हो जान। भजो भैया मुख से, जिंदगी बार बार नी मिले दाई ददा हो। आओ, हमर सहयोग देव भगवान के भजन में। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। जब भी मौका मिल जाए, भगवान के भजन कर लेना चाहिए। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया रे। ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। 84 भुगत भुगत के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए। लख 84 भुगत भुगत के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए। सत्संग मा नइ आए भैया, हीरा जनम गंवाए, हीरा जनम गंवाए। सत्संग में नइ आए भैया, हीरा जनम गंवाए, हीरा जनम गंवाए। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया रे। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। मानस गान के टेप व सीडी कैसेट हेतु आज ही संपर्क करें नागबंधु मोबाइल शॉप एवं स्वर मंदिर, सिहावा रोड, नगरी। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। हनुमान जी भरत जी के पास में खड़े हे। भरत जी देखथे, हनुमान जी भरत के हाल देखथे तो अपन रूप ला भुला जथे। भरत ला कथे, भरत जी चिंता मत कर, राम आवत हे, बिल्कुल अयोध्या में राम आवत हे, आपके नगरी में राम आवत हे, आपके नगर में राम आवत हे। सजा के रखो, आज कोई आने वाला है। कोन आवत हे? मोर राम आवत हे, परमात्मा आत, दुनिया के मालिक आत हे। भगवान आवत हे अयोध्या में। भरत जी महाराज तो पागल हो गे, पागल। वो तो राम नाम के पागल हे, पागल। भगवान के नाम ल सुने तो भरत जी के कान खड़े हो जाए। अगर राम काया हे तो भरत जी छाया हे। राम काया हे तो भरत जी छाया हे। देखो कितना जोरदार हे राम और भरत के जोड़ी, भाई ये मन भाई। आज के भाई भाई ला देखो तो, वो जमाना के भाई ला देखो, हैं? आज के भाई ला देखो, पेशी चलत हे, पेशी। एक झन ला पूछेंव मैं, का के पेशी चलत हे त जी? कथे, रुंधना ह एक बीता घुंच गे रिहिस तेकर बर कथे। देख, कइसन पेशी चलत। माता पिता कइसे होना चाहिए दाई हो, जानथव? पति पत्नी के भाव ऐसे होना चाहिए ताकि अच्छा संस्कार से पुत्र उत्पन्न हो। जे घर में पति पत्नी अच्छा हो, आज सबसे ज्यादा माने बिगड़त हे, दाम्पत्य सूत्र बिगड़त हे। आज सबसे ज्यादा बिगड़त हे तो दाम्पत्य सूत्र बिगड़त हे। 1 साल के बाद में तलाक हो जात हे, बिहाव होए के बाद 1 साल, 6 महीना होइस मोर मित्र के शादी हो रहा हे, आधा रास्ता में मिले हूं। मतलब कथे, "गुरुजी नमस्कार।" "नमस्कार, नमस्कार। और कैसे हैं, परिवार कैसे है?" वो कथे, "मैं 6 महीना के बाद में ज्यों के त्यों हो गया हूं गुरुजी।" कथे, "कैसे जी?" "भाई छूट गए।" धन्य हे रे कि हमें पति पत्नी ला ऐसे पति पत्नी होना चाहिए। पति के भाव और पत्नी के भाव ऐसे होना चाहिए। अरे हमर समाज में पति पत्नी जे घर में पूजनीय हो, वो घर में राम जैसे बेटा पैदा होथे, भरत जैसे बेटा पैदा होथे। पति पत्नी के बात जब करथों ना तो मोला याद आ जाथे दिल्ली के राजघाट के याद। दिल्ली के राजघाट में रिटायर्ड पति पत्नी दोनों झन बैठे रहे, दोनों को। आज तक ले मैं नहीं सुने रहे हूं अइसन गोठ, पर पहली बार सुने हूं। पति पत्नी दोनों झन बैठे रहे, एक झन डोकरी डोकरा हो गे रहे। इतना प्रेम, इतना प्रेम, अलौकिक प्रेम, बाबा यारे बाप। आज तो वो प्रेम खतम हो गे। दोनों झन बइठ के प्रेम से बाते नइ करे। डोकरी खोर डहन बइठथे त डोकरा बखरी डहन बइठे रहिथे। खतम होगे वो प्रेम। प्रेम रखो दाई हो, जीवंत प्रेम रखो, जीवंत। मगर क्या बात हे, पति पत्नी दोनों झन बइठे रहय, अउ अपन पति ला देख के रोत रहय। ओकर पति पूछिस, "काबर रोत हस वो?" "का बतावंव, मैं तोला देख के रोवत हंव।" दुनिया के कोई भी दाई नइ बोले रिहिस, वो शब्द बोलिस हो। दुनिया के कोई नारी नइ बोलिस होही अपन पति ला, वोसने बोलिस हो। वो का कहिस जानथव? "तेहा मोर ले पहिली मर जते, तेहा मोर ले पहिली मर जते।" ओकर बात ल सुनिस तो डोकरा गंभीर होगे, "काबर अइसने कथस? तेहर मोर ले पहिली मर जते ते मैं विधवा होके बहू बेटा करा जूठा काठा खा के परे रतेंव, अउ तेहर पहिली मर जते, भगवान से प्रार्थना करत हों, अउ मैं पहिली मर जहूं, ते तुंहर सेवा कोन करही?" क्या बात! बड़ा कलेजा, कलेजा हिल जथे दाई हो। देखो, ऐसी पति पत्नी के भाव। मैं मर जाहूं तो आपके सेवा कोन करही? ते मर जाबे तो कोई करा मैं पर होके जूठा काठा ल खा लूं, लेकिन तोर दुख मोला सहन नइ होय। जिकर घर में अइसन पति पत्नी हो, तो ओकर घर राम पैदा होही। अउ जिकर घर एक झन बखरी डहन हो, एक झन मुहाटी डहन हो, अउ गोठ बात बंद हे, ओकर घर रावण पैदा होथे। ओकरे घर रावण पैदा। आज सबसे ज्यादा संस्कार की जरूरत है समाज में। संस्कार जब तक ना हो ना, तब तक ये चीज मिलने वाला नहीं। समाज के भीतर में सामाजिक प्राणी कैसे जीना है, वो जिए ला सीखो, प्रणाम करे ला सीखो। प्रणाम करे में कोई भगवान नहीं बने, ना कोई स्वर्ग में नहीं जाए, लेकिन प्रणाम करे के आदत झुके के आदत होथे। और जो आदमी झुकथे ना, वो फलथे तिही झुकथे। जेकर में कस के शिक्षा हे, वो झुकथे। लेकिन आजकल हम बड़े बड़े पढ़े लिखे डिग्री वाले ल देख डरे हन, अपन दाई ददा के पांव परही ना, त माड़ी करा ल परथे। अमरइस ते अमरइस, नहीं त लुगरा उगरा अइसे हो जाथे। त ओला आशीर्वाद कइसे मिलही? ओकर दाई ददा घलो कथे, "जइसन ते परे, ओसने आशीर्वाद हे, विढ़ा जा, विढ़ा जा," कथे। ये पाय के बहुत सोच समझ के प्रणाम करे ल सीखना चाहिए। शिक्षा होने से कुछ नहीं, दीक्षा होना चाहिए समाज में। भरत जी के पास में कूट कूट के दीक्षा भर रहिसे कि मैं राम का हूं और राम मेरा है। बस, राम के मैं हों और राम मोर हे, ये भाव रहिसे। अपन दाई सन विरोध कर लिस वो दाई हो तो, अपन दाई ल साफ कहि दिस, ते राम ला बनवास करे हस वो। हव। ते गोठियाए जा बनवास कहिके त तोर मुंह कीरा नइ पर गिस वो। अइसे कहि दिस वो। कइसे बोले होबे ते मोर राम ला बनवास जा कहिके, कइसे बोले? आज भी भरत जी महाराज राम के इंतजार में अपन आंखी ला फैला के, रो रो के, आंसू बहा के देखत हे कि मोर राम आ जाए बस। मोला कुछ नहीं चाहिए संसार में कि मोर राम आ जाए, संग में छोटे भाई लक्ष्मण और मैया सीता आ जाए, और एकर सिवाय मोला कुछ नहीं चाहिए हनुमान जी। हनुमान कथे, राम आवत हे, कहाँ हे, कहाँ हे मोर राम, कहाँ हे? पागल जइसे भरत जी महाराज दौड़थे। अयोध्या के गली में भगवान राम के विमान अयोध्या के बहिर में उतर गे। कर कर भगवान के पांव जइसे अयोध्या के धरती में माढ़थे दाई ददा हो, भगवान राम हर हमर भारत देश के अयोध्या ला दंडवत प्रणाम करथे, सुत जथे और माटी के प्रणाम करथे, हे धरती मैया, मैं अयोध्या के पावन भुइयां में आ गेंव। भगवान प्रणाम करथे। भरत जी महाराज दौड़त दौड़त जाथे। नगर के नर नारी जब देखथे ना, आरती सजा के देवता मन फूल बरसाथे, अरे हमर राम आए, हमर राम आगे, हमर अयोध्या में राम आगे। और सबके सब भगवान के जय जयकार करके का करथे, चलो री रामो, आए हावे आजी अवधपुरी गाए, मंगल गीत गाए ला। ललना रामा भजो रामा सिया रामा हे, रामा सिया रामा हे। ललना रामा भजो रामा सिया रामा हे, रामा सिया रामा हे। रामू जी हा आवे रे अयोध्या, नाचे नर नारी ला हो। प्रभु जी मंगल दीप जलावे, रामे जी हा आए न हो। ललना रामा भजो रामा सिया रामा हे, रामा सिया रामा हे। ललना रामा भजो रामा सिया रामा हे, रामा सिया रामा हे। भरत जी राम के पाँव में जाके गिर जाथे। परमात्मा, धन्य हे मोर भाग, परमात्मा धन्य। प्रभु, मोला बिसार दे रहेव भगवान, परमात्मा मोला बिसार। मगर भगवान कोन ला देखत हे? भगवान तो ओला देखत हे, कोन ला? माता कैकई ला देखत हे, कैकई ला, जे राम ला बनवास निकाले। कैकई के खातिर राम बनवास निकले हे। अरे राम ओला देखत हे कैकई ला कि मोर माता कइसे नइ आए। राम खोजत, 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 अयोध्या ला खोजत, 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 कैकई के महल में जथे, पथरा के ढीक रचे रथे ओकर मुहाटी में। राम पूछथे कि भइया, गांव के ला तो आ तो, काय ये पथरा रचा हे माता कैकई के भवन में, काबर रचा हे भइया? वो आदमी घुसिया के कथे, कैकई, ये कैकई, जब ले तोला बनवास निकालिस भगवान, अउ दशरथ मर गे ना, वो दिन से कौशल्या के दुआर में हर कोई आदमी रस्ता में अवइया जवइया ओकर महल में एक पथरा मार के जथे। एकरे कारण बनवास होथे। लेकिन भगवान राम कैकई ला बड़ चाहे, कैकई ला जानत हे कि कोन माता हे। कैकई अगर नी होतिस तो आज भगवान के बनवास नी होतिस, अउ भगवान के बनवास नी होतिस तो रावण नी मरतिस। कैकई के कठोर बोली आज हमर हिंदुस्तान ला अमृत दे दिस। अगर कठोर बोली नी होतिस त का होतिस? गर अवध में कैकई की कठोर बोली न होती, अगर अवध में कैकई की कठोर बोली न होती, लंका जलकर काली न होती, इस भारत की भूमि पर ना कभी दशहरा होता, ना दिवाली होती। अगर कैकई नी होतिस ना, तो राम के बनवास नी। भगवान राम तो दौड़त दौड़त कैकई के भवन में चल दिस, वो पथरा हटाते हुए दौड़ गे, दौड़ गे, दौड़ के दरवाजा ला खटखटाथे, खटखटाथे, माई, माता कैकई। कैकई आंख बंद कर दिस ना, राम, मोर कर मत आ राम, मोर कर मत आ। दुनिया मोला पापनिन कथे राम, मोर कर मत आ। नहीं माँ, एक बार दरवाजा खोल दे, भले दुनिया तोला कुछ किहिस होही माँ, दुनिया तोला कहीं किहिस होही, पर मैं नी कहत हों माँ, एक बार खोल दे, एक बार दरवाजा। कैकई कथे, नहीं राम, मोला कोई नी भाय बेटा, मोला पूरा अवधपुर के मन मोला अपराधीन कथे, मैं अपराधीन हों, ते चले जा राम। लेकिन राम जानथे कि केकई कोन हे। आज हमर देश ला केकई के जरूरत हे, केकई के। केकई के जरूरत हे दाई हो, अपन लइका ला 14 साल बनवास भेजे के जरूरत हे आज। लइका ल जब तक 14 साल बनवास, समाज के सेवा करे बर त्याग अगर नी होही ना, तब तक हमर देश के, हमर गांव के, हमर घर के उद्धार नी होय। कैकई ल देखो, अपन बेटा ल भेज दिस, जा बेटा बनवास नी किहिस ओहा, जा बन जा, बन जा किहिस, जा राम ते बन जा। ते इहां मत रह बेटा, अयोध्या में बिगड़ जबे, 14 साल के लिए बन जा। ते जा समाज के सेवा कर, राक्षस ला मार, उन्नति कर। अइसे रहय पहिली के महतारी मन दाई हो। अउ आज के महतारी मन अपन लइका ल का कथे जानथव? जा रे परोसी घर के लइका ल दू चार मुटका मार के आबे। ओसने म राम बनही हो। इतना त्याग होना चाहिए, तब कहीं राम बनथे। अरे त्याग होइस ओ माता में, अपन पुत्र ला घलो माने बनवास भेजिस, कैकई के हृदय नी रिहिस होही का? एक झन महतारी तो अपन लइका ला के लाश में रोत रहय, बेटा ते मर गेस रे, बेटा तोर प्राण छूट गे बेटा। एक झन रस्ता रेंगइया पूछिस, दाई काबर रोत हस महतारी? का बतांव, मोर बेटा देश के सेवा करत शहीद हो गे, मोर बेटा देश के सेवा करत शहीद हो गे। वो कथे, बेटा बर रोत हस ना? नहीं, मैं बेटा बर नहीं रोंव, मैं तो भगवान ला गारी दे के रोत हूं, गारी दे के। मोर एक्के झन बेटा रहिसे, देश के सेवा करत रहिस, मैं भगवान ला गारी देत हूं। मोला काबर ते तीन चार झन बेटा नी दे, एके झन बेटा दे। तीन चार झन बेटा दे रते तो एकर मरे के बाद में दूसरा बेटा ला मैं देश के सेवा में भेज दे रतेंव। एकर बर रोत हों मैं हर। मैं मोर बेटा बर नी रोंव। अइसन होथे माई दाई हो, त्याग तपस्या भगवान के कथा। जब तक समर्पण के भाव ना हो, स्वाहा नहीं हो, तब तक राम कथा समझ नहीं आय। कथा म बूड़ गे रहेंव दाई हो, पियर हो गे हे। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद आप सब लोग। नगरी के पावन भुइयां में बइठे दाई माई संत समाज ला मोर डहन ले बहुत धन्यवाद। बहुत अच्छा काम करेव, अतिक बड़े भव्य मंच ला सजइन, ओकर बर धन्यवाद। बहुत बड़े भंडारा खोलिन, ओकर बर धन्यवाद। मेहर सबसे धन्यवाद तो देवत हों भात के पुरसइया ला, अउ सबसे ज्यादा महा धन्यवाद हे जूठा पतरी के उठइया ला, ओकर बर जोरदार ताली बजा देव आप। धन्यवाद के पात्र। सब मिलके कार्यक्रम ला संपन्न करत हो आप मन। मोर डहन ले कोटि कोटि बधाई। अउ एक माता जी के भजन के साथ में आप सबसे विदा लेवत हौं। अउ एक साल में अगर हो जाए, जियत जागत रबोन त इही मंच में अउ मुलाकात होही। जब तक ले एक साल के लिए टोटल ब्रेक। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। जय अम्बे मैया ओ दाई, महिमा तोरे अपार। मैया ओ दाई, महिमा तोरे अपार। जय अम्बे मैया ओ माया, महिमा तोरे अपार। जय अम्बे मैया ओ दाई, महिमा तोरे अपार। नौ दिन नौवे राति म दाई, नौ दिन नौवे राति ले दाई, दिया बरे हजार। जय अम्बे मैया ओ माया, महिमा तोरे अपार। मैया वो माया, महिमा हे तोरे अपार। जय अम्बे मैया वो माया, महिमा हे तोर अपार। तिही भवानी, तिही शारदा, तिही महाजगदम्बा। तिही महाजगदम्बा, तिही महाजगदम्बा ओ दाई, तिही महाजगदम्बा, तिही महाजगदम्बा, महाजगदम्बा ओ दाई, तिही महाजगदम्बा, तिही महाजगदम्बा। तोला मनाथे सब देवता वो, शंकर विष्णु ब्रह्मा, शंकर विष्णु ब्रह्मा, शंकर विष्णु ब्रह्मा ओ दाई, शंकर विष्णु ब्रह्मा, शंकर विष्णु ब्रह्मा, शंकर विष्णु ब्रह्मा ओ दाई, शंकर विष्णु ब्रह्मा, शंकर विष्णु ब्रह्मा। जय अम्बे मैया वो माया, महिमा तोरे अपार। जय अम्बे मैया वो दाई, महिमा तोरे अपार। जय अम्बे मैया वो दाई, महिमा तोरे अपार। जय अम्बे मैया वो माया, महिमा तोरे अपार, महिमा तोरे अपार, महिमा तोरे अपार, महिमा तोरे अपार। बोलो दुर्गा मैया की जय। राम के का करी लक्ष्मण हो। सभी लोग भाव से तालियां बजाएं, तबले के संगत के साथ साथ ताली बजाएं। करी भरत भुवाली के कोने घर म सोहरी हो। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। कौशल्या के प्रभु राम के लक्ष्मण सुमित्रा के हो। ललना कैकई के भरत भुवाले अवधपुर म सोहरी हो। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। झूलना म झूले श्री राम झुलाए, माता आज की पलना अंगना मा हो। ललना देवता मन फूले बरसावे अवधपुर म सोहर। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। ललना राम भजो राम, सिया राम हे राम, सिया राम हे। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की।